हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं ललिता मिश्रा अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करती हूँ। आप लोग को एक देवी गीत सुनाऊंगी, अच्छा लगे तो कमेंट में ज़रूर बताना। हवन महा के मैया तोहरे भवन में, हवन महा के मैया तोहरे भवन में, मैया के भवन एक निमिया के पेड़वा, मैया के भवन एक निमिया के पेड़वा, हवा डोले मैया तोहरे भवन में, हवा डोले मैया तोहरे भवन में, हवन महा के मैया तोहरे भवन में, हवन महा के मैया तोहरे भवन में, मैया के भवन एक बेला के पेड़वा, मैया के भवन एक बेला के पेड़वा, फुलवा गम के मैया तोहरे भवन में, फुलवा गम के मैया तोहरे भवन में, हवन महा के मैया तोहरे भवन में, मैया के भवन एक लाल लाल चुनरी, मैया के भवन एक लाल लाल चुनरी, चुनरी चमके मैया तोहरे भवन में, चुनरी चमके मैया तोहरे भवन में, हवन महा के मैया तोहरे भवन में।